नव दुर्गा मात की जय। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे। पुष्पे हि देवताभिवन्दनं मा हस्ते देवताभिवन्दनं मा हस्ते देवताभिवन्दनं मा आत्मक्रियार्थे आत्माभिचक्षुरभि वन्दनं मा हस्तं प्रक्षालयेत। 5 मिनट 2 मिनट हाथ देगी। तदमन्त्र पुष्पाञ्जलिं मादाय ओम जग्नेन जग्नमय दन्तदेवा सानि धर्माणि प्रथमन्या सन्नादेहनाकं महिमानः स्वतन्त्रचित्रपूर्वे साध्याः शान्तिदेवाः विद्याबुद्धि जनेश्वर्य पुत्रपौत्रादि संपदा पुष्पाञ्जलि प्रदानेन देहि मे वाचितं फलं। जगदम्बा नवदुर्गा अम्बे गौर्यै नमः। चरकमलुग्योर् मंत्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि।